हे शंकर भगवान, हे भोले बाबा, कोटि कोटि प्रणाम तेरे चरणां में। जो मेरा परिवार तन्नै आज तक इतना सोहणी ढाल बांध के राख्या सै, अर इतनी सुख शांति प्रेम दिया सै, बस कितना धन्यवाद करूं, समझ में नहीं आ रहा। पर तू तो भगवान सै, धन्यवाद की भी के जरूरत सै तन्नै, तू तो भगतां का रखवाला है। बाबा, एक इच्छा और सै बस मेरी, इब मैं रिटायरमेंट सुथरी ढाल होगी सूं, मेरे बालकां नै इस तरह हंसते खेलते राखिए जिस तरह ईब सै। हाँ दादी, न्यूए रहवांगे। चिंता मत ना करो आप, अर भतेरा कमा लिया, इब अपणे घर में बैठ के आराम करो बस। हाँ बेटा, इब तो सेवा करवाण का टाइम आ गया। तो माँ, हम रहे, तेरे दो दो बेटे रहे, बहू रही, पोती रही, पोता रहा, सारे तेरी सेवा खातर ही हैं। सही कहे बेटा, यो सब आशीर्वाद परमात्मा का सै। इतना अच्छा परिवार सै मेरा, अर एक मेरी या लाडो, एक मेरा पोता, मौज कर राखी सै मालिक नै। और कुछ ना मांगूं भोले बाबा, बस यो ए प्यार बणाई राखिए। यो तो प्यार हमेशा ही रहेगा दादी। अर माँ, आपां नै चिंता करण की जरूरत के है जी? बाबा का हाथ अपणे सिर पर है, तो आपां नै किस चीज की कमी है, क्यां की चिंता है? ठीक है बेटा। अरे या छोरी तो जिद लगा रही थी, मैं बोली डीजे ले आऊंगी, वो बजवावांगे। मानै कोन्या मेरा बाबू। कोई बात नहीं बेटी, भगवान का दरबार में आणे के बाद डीजे, खेल तमाशे सारे अपणा आप संभाल ले यो। पर दादी, इब कीर्तन पक्का करवा लिए। हाँ, सत्संग खूब बढ़िया करवावांगे, अर बाबा का प्रसाद लेके आवांगे अर सारी लुगाइयां नै उरे ले आवांगे। दादी, ये सारी बात आड़े करेगी, चालां घरां। हाँ, चालो बेटा। हे भोले भंडारी, त्रिलोकी के नाथ, सबका भला करिए, म्हारा करे ऐसा। आ जाओ। चल बाबू। नरसिंह भाई, कम कर ले खर्चा, ताई रिटायरमेंट आई है, बातां मत टाले। तो नरसिंह भाई, करे कम खर्चा? भाई, चिंता मत ना करो, सारा खर्चा पाणी करांगे। भाया जी आण लाग रहा है लेके, इब तो ठंडा ठुंडा पी ल्यो। हाँ भाई। बातां मत ना टालो, किमे कर ल्यो। वो आ रहा सै, वो जा रहा सै, किमे गोज मां तै काढो। और चिंता मत ना करे तो। मोटी चिंता कर रहा हूँ, नहीं आ लेगा इतना। उरे तो जिद्दे उठूंगा, जिद्दे ठंडा पाणी पी लेंगे। हाँ भाई, जब डटांगे तो भीतर जा लेगा। भाई नरसिंह, खर्चो ना करे, भाभी धोरे जाणू पड़े, भाभी करे किमे खर्चो। काका, भाभी धोरे जाण की तन्नै किमे जरूरत कोन्या। ले मैं फोन मिलाए दूं, कित रह गया, बेरा नहीं पता आया ना है। घंटी तो जा है भाई, दिखा। क्यों घंटी मारण लग रहा है? आजा भाई, आजा। अरे, इतना टाइम लाया करे, अरे, आ जाओ। बैल पड़ रहे थे सारे। इनका के थमास है? थमास क्यों होया करे भाई, इतनी बड़ी खुशी है तो। लो भाई। भाई, ठंडा। लो भाई। तो भाई बर्फी भी आ जाएगी। मंगवा लो। हाँ, पर ये तो चलो ठंडा साथ लो। उसका तो ये भी सत्संग करावांगे ना जी, सवा मणी ला दे, प्रसाद कराए बढ़िया। अरे भाई, मारली मारली की सेवा पाणी करिए, कदे बर्फी बर्फी अमर ठंडा में। हमने बुला हाँ, बुला दे। भाई, सेवा पाणी अच्छी तरह करियो, कदे ही बे, मतलब, इसने करके ना रे, पाछे बुझो कोनी। जिसका माँ बाप सै ना, हाँ। उसने तो भाई कहना, उसका किते तीर्थ पर जाने की भी जरूरत कोनी। सब किमे वो है भगवान सै। सबके उरे है, उसकी सेवा पाणी कर लो, सब किमे आपका उद्धार हो जाए। तीर्थ यो है। हाँ। वे माँ बाप की सेवा। ए माँ, क्यों सारे गलत टाइम पे फोन करया करे तू? गलत ए सै, घेर में जाऊँ थी, डांगर बांधण थी। हाँ, नणंद तो तड़के लिकड़ जा कॉलेज के नाम पे। हाँ ले, दादस कर देगी। वा देश बना की सुणाए जा मन्नै, तड़के लागे चौधर करण। इब्बी भी कह के न गई सै, अक म्हैस बांधणी है, तावली आ जा, घेर में चालू हूँ मैं। उसने तो ठा के पटक देवे, वा क्यूकर बांध देगी? रही इनके पोते की बहू, या पैसे जाओ काम में। ए भरमा, 3 महीने हो गए हैं, नू बाट देख ली, कती छक ली मैं तो। आज रुपया काढ के देगी, आज रुपया काढ के न देगी, या ना देवे, या बेरा नी किस खातर बचा के न धर रही है। असल में मन्नै तो नू लागे है, वो का पोता जा रहा है ना बाहर पढ़ण तई, किते ना किते उस खातर जोड़ रही है ना रुपया ने। हम तो साए कोनी किसे खाते में, हमने तो मान दिए कोन्या। मान्ना ही तो दे नहीं देवे, बंटवारा नहीं कर देवे पीसे का। कुंडली मार के नू बैठी है ऊपर। ठीक सै, पाछे बतलाऊंगी भरमा, कर लेण दे। भाई बोर्ड का कर माथा में लाग गई ना मेरे, फिर उसकी अर मेरी आड़े खड़ा टोंट बाज जाएगा। सांझ ने बतलाऊंगी। ठीक सै। कैसे जाओ री ना इब। अरे के बात है बेटा? माँ, मेरी बात सुन, उनने कती भी भेद ना लाग ज्या अक तेरी पेंशन के रुपये मन्ने पहले ही कढ़वा लिए, ना खामखा घर में रोला बन जाएगा। तू चिंता ना करे, कोन्या होवै रोला, ना होण दूं मैं। वो छोरा कामयाब हो जा सै, फिर तू दे दिए, अर जब तू कहवेगा, जिब मैं जिकर कर दूंगी। अरे न्यू कहा करें, मूल तै प्यारा ब्याज होया करे सै। अर मैं भी न्यू चाहूँ मेरा पोता कामयाब हो जा, पाछा दे दिए तू। या बात कहण खातर तो मैं तन्ने बाहर लेके आया था, खामखा कोई सुन ले भीतर। चिंता ना करे, जम्मा भी बांस ना पाटण दूं बहुआं की। माए। हाँ बेटा। घाम भी कोनी, ठीक तो बंध रही है पेड़ां नीचे, भीतर बांधने के जरूरी है इब्बे? ए बेटी, यो गोबर गेर दे, यो काटेंगी, अर थाप दे, चार गोसे बनेंगे। गोबर तो ठा के गेर दूं, तू डांगरां ने भीतर बांधण की कह थी। अरे वो भी लाइट कोना भीतर, खामखा टेंशन मत ना लिया करे। कोई ना बेटी, गेर दे गोबर। लाइट दब जा। हाँ, तो या कहूँ सूं। ए माँ, थोड़ा हाथ लवा देना है। थवा दे। आजकल आलियां का तो करड़ा काम हो रहा सै। बता, ये दो चोंच सैं, ये भी ना उठे। खाया करो किमे। जा गेर आ, थापण की टाल कर दिए इबे। तो माँ भी क्यों दुखी कर रखी है? अरे वो हेल ठवाई थी। गेर दे यार, मैं सारे घर ने टोहया, तू उरे बाड़ा में आ री सै। ए मैं खा लिया। के लिया तू? के ल्याऊं था माँ, आम अर केले हैं, किमे खा लिया कर, देखी कितनी माड़ी होगी। या ये बात मैं समझाए जाया करूं, मगर ला मौसमी का कट्टा ल्या दूं सूं, न्यू बोली ना मन्ने भाते भाई। हाँ तो किमे खा लिया कर माँ। बेटा, इब तो बालकां ने खुआया करो, मन्ने खुआ के तो बाड़ में गेरणा सै, 60 की होगी, अर तन्ने बेरा सै, कै साल और जीऊंगी, कित जांगी मैं ये खा के? तो माँ किमे खाओगी, तेरी देही में लागेगा, इब किमे ना बिगड़ रहा तेरा। और चाल उरे खड़ी, क्यों घाम में खड़ी है, उठे भीतर बैठ के बात करेंगे, आजा। ये चलो। जी ना लागता भाई बिना काम करे। आदत पड़ रही है ना भाई। भाई, कई दिन की एक मन में बात चाल रही थी, जब कहो तो बताऊं। तो भाई, मन में बात आ रही है, तो अब बता दे, क्यों मन के मन में रख रहा है उसने? माँ देख, बुरा तो मानिए मन्ने, ईब ताई तो दोनों भाइयां की बढ़िया निभन लाग रही सै, पर आगे बालकां का के भरोसा? तो मैं तो एक सलाह दूं हूँ, इब दोनों भाइयां न्यारे कर दे, सही टाइम आ रहा है। के बात करण लाग रहा है? न्यारे कर दे, के मतलब होया? दांव बढ़िया चाल रहा है, क्यों खामखा गलबात में पा दे है भाई? अरे, इब तो तमने क्यां की चिंता कोन्या, कड़े तै के होण लाग रहा सै, के ना होण लाग रहा सै। जिब ती बड़े घर में हो ना, इतनी आड़ होया करे, हाथी जितनी। अर बावले बेटे, न्यारा में किम्मे ना धरया। माँ, मैं भविष्य देखण लाग रहा सूं। काल नै बालक ब्याहे थ्याए भी जांगे, अर तन्ने बेरा सै, लुगाई पतोहियां की इसी ए बण्या करे। खामखा काल नै गाम तमाशा देखेगा, इसते तो बढ़िया अपने प्यार ते न्यारे हो जावां। भाई, गाम किमे तमाशा ना देखे, जे अपने भाइयां की एक राय रहेगी तो बता गाम के करेगा। और फिर इब तो माँ बैठी अपने धोरै, आपां नै चिंता है कोनी। अपनी तो हमेशा एक राय रहेगी भाई, पर इब करां के? बेटा, गाम तमाशा तो जिब देख्या करे, जिब बंगड़ बाज्या करे घरां में। अर अपने तो मालिक की दात है, आच्छी सुख शांति सै अर सुथरा गुजारा हो रहा सै। न्यारे चूल्हे धरया पाछे न्यारे खर्चे, वो भी बढ़ जाएंगे। तो माँ, जिद भाई के मन में आ ए रही सै, तो देख ले, बांट दे, तू बैठी है, दोनों ने बराबर बराबर कर दे। अर तू चिंता मतना करे, न्यारे सिर्फ हम शरीर तै होवांगे, मनां तै ना। ठीक सै भाई, जै थारी या ही राजी सै, तो बांटणा के सै, किमे सै वो तमने बेरा ही सै। अर भाई, मन्ने वो आवै कोनी एड़े तेड़े, कोई सा गैल ले चालियो बैंक में, अर मैं चाल पड़ूंगी। हाँ, बैंक में तो वो तेरा हिसाब किताब सै, बाकी तहसील का उनका यो जाणे सै, ले जाके अपना करवा दे जाके। ठीक सै बेटा। न्यू है माँ, उसमें तेरा आगे हो जाएगा ना, तो तेरे मलमलाट ना रहेगा और म्हारे मलमलाट ना रहेगा। हाँ, बेईमाना ना बाजेगा दोनों भाइयां के बीच में। ठीक सै। और वो कहा करे माँ, जे न्यारे ना हो तो ये गाम थोड़ा ही बसे, ये न्यारे हो हो के ये गाम बसे हैं। और राजी खुशी न्यारे हो, इसते बढ़िया बात भी के है। कहो तो ठीक सो भाई, मन्ने तो बेरा पाट गया अक मेरे बालक स्याणे होगे। तो माँ, चिंता मतना करे, चल, पहले तो ये फ्रूट खा ले किमे, और चल जूस कढ़वाऊंगा। बेरा सारी हाण तेरे पां नी चलाए ना ठीक ते, जिद्दे ले अर गर्मी में उरे नै भाज ले घेर कान्नी के। मैं भी आजा भाई। खेत कान्नी हो आऊं मैं, काम सै मन्ने। खेत कान्नी जाया तो। ठीक। संभालिए अच्छी तरह। ठीक सै। प्लान सहज सहज काम तो करण लाग रहा सै। रपिये तो पहले ही मुट्ठी में आ लिए थे, इब जमीन और आ जाएगी। कुण माँ, कुण नरसिंह, सब पैसा। यार, न्यू थोड़ी ना आया जा करै। तन्नै बेरा है, कॉलेज भी खत्म हो गया। के बहाना लेके आऊँ मैं? घर नै भी नरे काम रहवै हैं, अर फिर फोन पे बात हो तो जावै है ना। बेरा है मन्नै जी ना लाग रहा, जी तो मेरा भी ना लाग रहा, पर करूँ के, मजबूरी भी होंदी होगी किमे। हाँ, हाँ, प्यार तो मैं तेरे ही तै करूँ हूँ। ये क्यों इसी बात करया करै? मंजू, के प्यार प्यार हो रहा है? तै किससे बात करे है? दादी, वो मेरी फ्रेंड का फोन था। हाँ, ये फ्रेंड फ्रेंड के हों सैं, हैं? बायली बुईली, सातण सुतण, ये तो कह दिया करै सैं। अर कौन था? कोई छोरा सै, छोरी सै? ना ना दादी, किसी बात करण लाग रही सै। मैं तेरी पोती हूँ और तन्नै मेरे ती बहुत अच्छे संस्कार दे राखे हैं। छोरी थी दादी। न्यू है ना, आजकल छोरियां नै भी फ्रेंड कह सैं अर छोरियां नै फ्रेंड कह सैं। अर मैं अनपढ़ कोन्या, तेरी दादी मास्टरनी सै, समझ गई? अर सब किमे समझूं हूँ। फिर दादी, तन्नै भरोसा ना के अपनी पोती पे? इसा मन्नै कोई काम ना करया है। बात भरोसा की या है, सीधा जाणा सै, सीधा आणा सै, पढ़णा सै तो आगी समझ में, इस लाल लुगड़ी का दाग ना लगा दिए। और ऐसा फ्रेंड फ्रेंड, मैं मास्टरनी रह के रिटायर हो ली, समझ गई? अर सब क्यां नै समझूं सूं, 60 साल की होगी, अर न्यू बेरा सै कौन सा बालक किस तरह चालण लाग रहा सै, बेरा सै किस तरह चाल रही सै। बेरा है ना, तो इस बात नै भीतर में घोट के पी जा। बहुत होली है दादी आली, और ना देख लिए बुड्ढी। एक्टिंग तो कितनी ही करवा ले तेरे पे, देख के कोनी खाया जांदा के? सिर के ऊपर को पाणी जा लिया, 1 घंटे तै सुणन लाग रही हूँ। है तो राखी ए बात कहूँ सूं। क्यां की राखी कहवै है तू? मेरी जिंदगी है अर मन्नै बेरा है मन्नै क्यूकर जीणी अर क्यूकर ना जीणी। बालक ना सूं मैं जो बात बात पे टोक दे है मन्नै। मेरी पोती है, मेरा फर्ज बणै सै अक मैं बालकां नै सही रास्ते पर चलाऊं। मैं तेरी पोती हूँ ना, तो तू मेरी दादी है, दादी ए बन के रहो। ये नहीं कि तू मेरे हर चीज पर बंदिश लगावेगी, ठीक है? आज तक मेरे बाप नै ना टोकी मैं, तू होवे कौन है मन्नै टोकण आली? और या बात तेरे भीतर में रहनी चाहिए, बाहर से किसे आगे बता दी ना तो बुड्ढी तेरे घेटी में गूंठा देके मार दूंगी तन्नै सूती साती नै। ठीक सै बेटी, हमनै क्यां नै बतानी सै। देख लो, बुढ़ापा इसी चीज हो सै। ना भाई, तगाजा मेरा हो रहा सै ना, क्यां ए चीज की कमी छोड़ रखी है के मन्नै? जितने रुपये मांगे थे उतने देण तै लाग रहा तेरे तै। तू बिकवा ना भाई प्रॉपर्टी नै। अरे जो हिस्सा मेरे नाम हो लिया, उसकी बात कर रहा सूं मैं। तू उनकी चिंता मतना करे, सस्ता मंदा जिसा भी हो, बेच दे। ये सारी बात बतानी पड़ेंगी। सुन ले तै, जो मेरी माँ के रिटायरमेंट के पैसे नहीं थे, वे पहले ही कढ़वा लिए थे मन्नै। ये मान ले काल नै भाई नै बेरा पाट गया, तो मेरे हिस्से में तो हिस्सा नहीं मांगण लग जाएगा वो। या बात सै, तेरा भी दिमाग कति टाइम पर काम नहीं करया करे। हाँ, देख सेठ दिन को पार्टी और करवा इसका काम, और जितना जल्दी हो सके उतना जल्दी भाई। ठीक सै। इतनी बड़ी चाल खेल रहा है यो माणस। बाबू तै बतानी पड़ेगी। तो बेटा, खेत में काम ना आपणे जी देता हूँ। बाबू, दादी नै समझा कोन द्यो के? के हो गया, के कहे दादी? बाबू, मन्नै इसा लागण लाग गया जाणू मैं इस घर पर बोझ हो रही हूँ। के बात करण लाग रही, के कह दी दादी नै? और बात बात गेल ताने दे जावे, कॉलेज में पढ़ा दी, इतनी रकम ला दी, नौकरी लाग जा। तेरी माँ तो मरगी छोटी नै छोड़ कर, मेरी छाती पर राड कर दी। बाबू, इतनी फालतू होगी के मैं, नू बता दे। अरे तेरी बावली बेटी, उसका तो दिमाग सठिया रहा बुढ़ापा में, तू क्यों चिंता कर रही है? फिर बाबू बता, मेरा तो पढ़ाई हाथ में थी, नौकरी के मेरे हाथ में है, फार्म तो मैंने नरे भर रखे। अरे तो चिंता क्यों करे है? तेरी नौकरी की बात मन्ने कर राखी सै, अर माँ पिलसण दे आई सै, वो उन रुपया मैं ते दे दूंगा मैं। 5 लाख रुपये देने कर राखे, तेरी नौकरी लगवाऊंगा, चिंता मन्ना करे तू। खामखा की भड़क पाल रही है मन में। बाबू। हाँ बेटा। कौन से रुपया की बाट देखो आप? रुपये वह जो माँ पिलसण में ले आई है अपनी, रिटायर होकर आई जी दे। सारे रुपये काका ती दे रखे हैं। हैं? हाँ। के कहन लाग रही है? इब काका फोन पर बात करन लाग रहा था, अपने काना सुन कर आई हूँ। अक इन घर क्यां नै ना बेरा नहीं लागना चाहिए। सारे रुपये मन्ने ले रखे हैं और मेरे ख्याल में वो छोरा जो दे रखे हैं इनने। जब तै दादी देख कर राजी कोन्या, ठीक उसे का लब है। तो माँ के मन में या के आई, दोनों भाइयां में फर्क कर दिया। मैं के उसका जाम्या होड़ा कोन्या? पर चल देने थे तो कम से कम मुंह माथा तो फूक देवे म्हारा, म्हारे ती धोखा क्यों दिया? ओहो, जिद्दे तो वो नू कह था उस दिन, मेरे तो इब समझ में आई सै अक माँ हमने न्यारे कर दे। बाबू, क्यों न्यारे? मन्ने तो जमा खाण नै रही रो, अक भाज जा किसे ने लेके ने, चाहे तक हमने यही इसे बोलवा। क्यों माँ का आगे का खाओ सै? इब तो मैं कमाण लाग रहा, मैं टूटे थोड़ा ही सै। और चल बात है, बात करूंगा मैं। उन्हें घणे दिन हो गए, मैं तो माला जान दे, जान दे, कोई बात कोनी। ओ कल पाछे पीऊंगा धरी ने कोड़ दे। चला जाए। चाल की छवा बुढ़ली, आज उसे देखूंगा। अच्छा, टपकला ना आओगा। टपकला तने म्हारे ल्या दिया, तू इसने तो देख लिया है वो। तू नू बता के चाहो तू म्हारे पे, क्यों म्हारे भाइयां के मन पड़वा दिए तने? अरे मन्ने के कर दिया? ओहो, तू क्या न करे थी, कर तो हमने दिया। अब तने शर्म आई थोड़ी बहुत ही, छोरी तै के कहने लाग रही तू? अरे किमे तो माँ अपनी उम्र की लिहाज कर लिया तू। हम तो नू बाट देखण लाग रहे हाँ, रिटायरमेंट आई है, रिटायरमेंट आई है, पीसे देवेगी, पीसे देवेगी, पर पीसे होंगे तो देवेगी ना तू। पीसे सारे धड़ में तार दिए काका कितने। आई, मन्ने के तार दिए, उससे न ले लिए। मैं बोला, ये छोरा कामयाब हो जा सै माँ। हाँ माँ, तने वो छोरा दिख गया, या छोरी कोन दिखी? या भी तो वाए पढ़ाई कर रही सै। तो बेटा वो उल्टे दे देगा, जिब इसने दे दिए तू, मन्ने के करना? हाँ, दे देगा जी, इसकी उम्र निकल जाएगी जी, मैं चाटूंगा उनने पैसा ने, के करूंगा मैं उनका? और जब तेरे इतना फर्क ना हुआ, तो पहले दे दे मेरे से पहले तू। बांट के देवर तू। बेटा, मन्ने नू सोची, कदे थारे दोनों भाइयां के आपस में द्वेष भावना हो जा ने, तम कट कट के ना मर जाओ ने, मन्ने ज्यादा ना बताई थी। हाँ, तन तो नू सोच रखी हो, के बेरा मैं तेरा सूं भी मन किधर ठा के ले आई थी, नू तो बता दे, तेरे ही कोख तै मैं आऊंगा। बेटा, नू तो ना बोले कम से कम, मन्ने तो क्या बात का रोला कर रहे हो? बेटा। हाँ, हम रोला कर रहे हैं भाई। उन पीसा का रोला सै भाई, जिब तू है नाट गया, अक ना बताइए, म्हारा भाई भाइयां का रोला हो जाएगा। अर ये पीसे मन्ने दे दे माँ। पैसे? कौन से पैसे? काका। जो माँ के तू खा रहा है। हाँ। पिलसण आई थी वो सारे रुपये। फिर मैं के गोज में गाल रहा हूँ, छोरे के ऊपर लगाए सै मन्ने। क्यों तने या छोरी कोन दिखी? तने उस पर ला दिए। मेरा भी तो किमे हक होगा उन पर, कोन है? अरे हर माँ बाप सोचे अपने बालकां के बारे में। हाँ। अरे भाई। या ए मैं चाहूँ था ना, या कर दी तने पूरी, तने सोच ली, तन तो हम मरे मान लिए। अगर सही कोने तू एकला ए सै इसके। फिर तेरे क्यों दर्द हो रहा है भाई? तेरी गोज में तै काढे मन्ने, माँ धोरै लिए सै। अरे हक तो मेरा भी होगा उन पे, हक तेरा एकला का ए सै, तू ए सै इसका बेटा। अरे बातां ने खड़े हो कौरे, देख ली राजी सही में, या चाहो थी तू। के बोलण लाग रहा सै बेटा? कोई माँ नू चाहवेगी के, अक उनके बेटियां के आपस में बैर बंध जा? दादी, घणी भोली मत ना बने। मेरे ते भी तू जो जो कहे है ना, मेरा सारी याद है। मेरा कति छाती में बोल बैठ रहे हैं। शर्म आनी चाहिए तने, डूब के मर जा तू किते। ये तू भी बोलण जोगी सै, किसे किसे तो फोना पे बात करण लाग रही। देख ले बाबू, के के बोलण लाग रही है, न्यू बोले या मने। दादी, ठीक कहूँ सूं। माड़ी मोटी शर्मा ले, भरे परिवार में के बोलण लाग रही है छोरी के बारे में? आज तो इसके बारे में बोला है, कल न मेरे बारे में कहेगी तू। कहेगी या तो, इसने बाण पड़ ली नहीं बे। अरे जू जू बुढ़ी होंदी जा, जू जू सटकता जाण लाग रहा तेरा। तो बाबू, आपका ही दिमाग खराब हो रहा है, क्यों बैठे हैं सीर में, हैं? सारे घर का धंधा मैं एकली फूकूं, काका ती रोटी बना के ना मैं दूं, माँ ती मैं दूं, करते के यार हो रे म्हारे खातर ये? फिर और कौन बनाओगा? क्यों? पड़ोसी आओगे? ब्याह ले तेरा छोरा ने। ये पढ़ण लाग रहा था वो। वो तो कमाण खातर भेज रख्या सै ना, कामयाब होंगे वो तो। म्हारा ए कुणबा फालतू सै, इनके पास पास दे जाओ रोटी, इनकी सेवा पाणी करे जाओ। और बर्तन का टाइम आप रुपया का जी दूसरे के नल में भर दो। ना फिर तेरे समाई कोन है के? क्या की समाई? छोटे भाई ने बरते सै तेरे ने। तो छोटे भाई ने बरते सै तो अक्सर बरता। तन्ने या छोरी भी दिखणी चाहिए थी, तेरा छोरा दिख गया तो तन्ने भाई कोनी दिख्या। हाँ, तो इब रोला किस बात का रह गया? रोला? न्यारा तो हो लिया मैं। हाँ, तो इब तो न्यारा होएगा। सब किमे धड़ में धर के बैठ गया, इब तो आप पे न्यारा होगा। बाबू, ये रुपये तो मांगा थे अपने, 30 लाख थे, 15 लाख तो म्हारा भी हिस्सा है। कित तै ल्याऊं रुपये? खर्च हो रहे हैं सारे। हाँ। प्लाट ले लिया था बच्चे होड्या का। देख ले। ले लिया, आपां ने बेरा भी कोन्या। इब रोला किस बात का है? के समाधान होगा, नू बता दो बस। इब दादी ने ले जा अपणे कानी, मन्ने ना चाहिए या। मैं के करूंगा? मैं तो आप एकला सूं। कौन इसकी सेवा करेगा, कौन खुआओगा? अरे, या खुआ देगी तन्ने, इसने बाण पड़ रही खुआण की। रुपये तेरे धड़ में खुआ दिए, रोटी बना बना खुआ देगी। ओ भाई, मेरे लेखे कित राखो बुढ़िया ने, मैं ना राखूं। अच्छा, तू ना राखे, तू ना राखे तो राखूं मैं भी कोन्या। अर ये दो जोड़े हाथ। अर मैं भी बताऊं दादी, जब तू इस घर में रही ना, तब मैं झोला जरूर ठा लूंगी। देख लिए इब, अरे यो घर बसदा देखणा है, कोनी देखणा। इब आ गया मजा। कही थी ना मन्ने, मेरे रास्ते में मत अड़ै। इब अपनी चार ईंट टेक लिए और अपनी रोटियां का जुगाड़ कर लिए। हे भगवान, या के करी औलाद ने, कदे इसी सोची भी ना थी कि मेरे गेल या करेंगे। सबके भी पैसे का सै, माणस की जरूरत कोनी। के करण लाग रही है? हैं? रोटी देखूं, भूख लाग रही है। ते शर्म लगाई देखी, और तेरे तो तले तले। के करण बड़ रही है रसोई में? असल में इस घर में क्यां रुक रही है इब ताई? बेटी, और कित जाऊंगी? घर में तो रहूंगी। कित जाऊंगी? इन बुढ़िया खातर ना देश बना के वृद्धाश्रम खोल राखे हैं। तेरे वर्गे बुढ़िया खातर। आई बात समझ में? ये तू के बोलण लाग रही सै? मैं सही बोलण लाग रही हूँ। लांडा ला जा आड़े तै, लिकड़ जा इस घर में तै। अरे, इब तो पहले जाणा चाहिए था तन्ने, के करे थी तू आड़े ताई? फुलके देखे थी, अक फुलके सेक राखे, अक नहीं सेक राखे, इस मास्टरनी थी। फुलके ना चबा भाभी इसतै, इस खातर तो नू कर हलवा बना दे बेसन का। चाल के ना गई थी आड़े तै, मारे तेरी जीभ लपर के, शर्म ना आंदी तन्ने, बुढ़ी ढांड। बेटी, इतने बड़े बड़े बोल तो ना बोले, बूढ़ा तो तमने भी होणा सै। छोरी कानी ना करड़ी करड़ी ना देखे, जब बूढ़ा हमने होणा है ना, तो तेरे वर्गे लक्षण ना करां हम। औलाद औलाद में फर्क करण लागी तू, बेटे बेटे के मन पड़वा दिए तन्ने, हैं? एक के धड़ में तार दिए तन्ने मेरे रपिये, जा ना उसके धोरे, वो राख लेगा। अर मैं के किमे लागूं ना थी तेरी, लोग तो के रखे के कर दे पोता पोतिया खातर, तन्ने एक के ने दिखाया सारा सौदा। अरे घर के घर में छोरी ने बदनाम करण लाग रही, इससे बड़ा काम के करेगी तू? बहुत बार हो गई, नू कर लिकड़ी बात। मरवाए धक्के के, तू चाल। चल, चल। आंटी। आइए माँ जी। रुकिए माँ जी। हाँ, यस।